नमो भगवते वासुदेवाय। दशम स्कंध गोपलीला पंचत्रिंशोऽध्याय। श्रीशुक उवाच। कहन्ति सुक पुण्यकर्मा शुणः श्रीकृष्ण महिमा। दिने क नंद आदि गोपे तीर्थ उत्सव कौतुके। अंबिका पूजार विधाने गोपी गोपाल तो समने। सकटे नाना द्रव्य भरी गपु बाहार नर हरि। कानने मिलिले सकले निर्मल सरस्वती कूले। गोपाले नित्य कर्म सारी पूजिले शंकर गौरी। विविध नाना उपहारे तोषिले भवानी शंकरे। गरु कांचन मिष्ट अन्न शिव संतोषे देले दान। बोलंती देव त्रिलोचन आंभरे होइबा प्रसन्न। आनंदे बंचिले दिवस नृत्य खटणी गीत रस। व्रत आचरी शुचि मन्ते सेवने सोइले समस्ते। नंद सुनंद आदि करी गोपर जेते नर नारी। रजनी होइला अंधार यशोदा कोले दामोदर। घोर अंधार अर्धनिशी सर्पे मिलिला बेगे आसी। केही न देखिले नयने मिलिला नंदर शयने। मुख विस्तारी महाकाय कपे गिलिला मुंड जाए। सर्प उदरे थाई नंद बिकले डाकोई गोविंद। हे कृष्ण सर्प बलियार गिलिला मोहर शरीर। बहन आसबेनी भाई पिता तुम्भर नाश जाई। नंदर देखिण बिकल गोपाले पकांती चहल। उठी धाइले धातिकारे पड़िला काष्ठ घेनी घेनी करे। सर्प उपरे नेई पिटी नंद शरीर अछि घटी। कृष्ण धाइले ताहा शुणी निद्रा उपेक्षी चक्र पाणी। सर्प को देखी कोप भरे पाद प्रहारिला उपरे। कृष्णर लागी श्रीपयर प्राण छाड़िला अजगर। तक्षणे निज रूप होई तेजे विराजे वन भूई। दिव्य पुरुष अवतार तुल्य नुहंती विद्याधर। गंजिला दश दिग देहे पड़िला कृष्ण पद्म पाए। देखी ताहार दिव्य रूप हसिले प्रभु पद्म मुख। विविध रत्न माला देख शरद चंद्र प्राय मुख। विविध आभरण देहे शिर देइछि कृष्ण पाए। बोलंती देवकी नंदन कोमल गभीर वचन। एत अटई विपरीत सर्प उदरु तोर जात। तोरूपे पटांतर नाही किंपाई थिलु सर्प होई। कह ए केवण बेभार सुनीते सरधा मोहर। संसारे तोर रूप देखी चंचल के न करु आखी। ए गति पाइलु के मन्ते सर्प शरीर विपरीते। कृष्ण वचन शुणी धीरे कर अंजलि देले सिरे। बेनी लोचनु बहे नीर बलई शुण दामोदर। भनाथ शुणी मात दंत मुइंद्र देव तार सुत। अति सुंदर रूप देखी पिता मो नाम उपलखी। रूपे मोहिली देवपुर सुदर्शन नाम मोर। शुणी माँ प्रभु दासरथी गर्भे होइली मूढ़मती। दिने क बसी मुहि रथे विजय कली स्वर्ग पथे अंगिरा ऋषिंकर बाळे
ଖେଳନ୍ତି କଳ୍ପବୃକ୍ଷ ତଳେ ଦଇବେ ଋଷିଙ୍କ କୁମର ତପସାଧନ୍ତେ ଅସୁନ୍ଦର ତାହାଙ୍କୁ ବୋଇଲି ଧିକ୍କାରି ଏ ଦେହ କିମ୍ପା ଅଛି ଧରି ଦେଖ ମୋହର ଦିବ୍ୟ ରୂପ ଶ୍ରମେ ଯେ ସାଧୁ ଅଛ ତପ ଶୁଣି ଚାହିଁଲେ କପ ହୋଇ ବୋଇଲେ ସର୍ପ ହୁଅ ତୁହି କୁସ୍ତିତ ଅଜଗର ରୂପୀ ବନ ଗହନେ ହୁଅ ଦୁଃଖୀ ଗରବ ବହିଲୁ ଯେ ମନେ ସର୍ପ ତୁ ହୁଅ ବୃନ୍ଦାବନେ ଶୁଣି ଯୋଡ଼ିଲି ବେନିକର ଭୟେ କମ୍ପଇ ମୋ ଶରୀର ପଡ଼ି ତାହାଙ୍କ ପାଦ ତଳେ କାନ୍ଦିଲି ଜୀବନ ବିକଳେ ମୋର ବିକଳ ଦେଖି ମନେ ଦୟା ବସିଲେ ମୁନି ଜନେ ବୋଇଲେ ଯାଅ ମଞ୍ଚପୁର ଜାତିରେ ହୁଅ ଅଜଗର ମଥୁରା ବୃନ୍ଦାବନ ଲାଗେ ଗୋବର୍ଦ୍ଧନର ପୂର୍ବ ଭାଗେ ଶାରଦା ନଦୀର ଉତ୍ତରେ ଥାଅ ତୁ କୁଞ୍ଜବନ ଘୋରେ ଭାରା ନିବାରଣେ ମୁରାରି ମନୁଷ୍ୟ ରୂପେ ଅବତରି ଗୋପାଳ ମେଳେ ଯାତ୍ରା ଛଳେ ଭେଟିବୁ ସରସ୍ୱତୀ କୂଳେ ନନ୍ଦକୁ ଗିଳିବୁ ତୁ ଯାଇ ଦେଖି ଧାଇବେ ଭାବଗ୍ରାହୀ ତୋର ଉପରେ ଚକ୍ରଧାର କୋପେ ପ୍ରହାରିବେ ପୟର ତେବେ ହୋଇବୁ ସାପୁ ପାର ପୁଣି ପାଇବୁ ନିଜପୁର ତୁ ହରି କଲୁ ଏବେ ପାର ପାଇଲି ନିଜ କଳେବର ତୁ ଯେ ଜଗତ ଜନ ବନ୍ଧୁ ମତେ ଉଦ୍ଧର ଦୟା ସିନ୍ଧୁ ତୋହର ଲାଗିଣ ପୟର ହୋଇଲି ବ୍ରହ୍ମ ସାପୁ ପାର ଭନାଥ ଶରଣ ତୋହର ଅଶେଷ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ଠାକୁର ଏବେ ମୁଁ ହୋଇଲି ମୁକତ ମେଲାଣି ଦିଅ ଗୋପୀନାଥ ତୋହର ନାମ କର୍ଣ୍ଣେ ଶୁଣି ତରିବି ଭବ ତରଙ୍ଗିଣୀ ଧନ ଜୀବନ ଆଦି କରି ପବିତ୍ର ହୁଅନ୍ତି ନର ନାରୀ ତୋହର ପାଦ ଲାଗି ମୁହିଁ ନିସ୍ତାର ହୋଇଲି ଗୋସାଇଁ ସୁଦର୍ଶନ ଏତେ କହି ପୟରେ ଶିର ଦେଲା ନେଇ କୃଷ୍ଣଙ୍କୁ ପ୍ରଦକ୍ଷିଣ କଲା ତକ୍ଷଣେ ଗଗନେ ପଶିଲା ନନ୍ଦକୁ ରଖିଲେ ଗୋବିନ୍ଦ ଗୋପାଳେ ଦେଖିଣ ଆନନ୍ଦ କୃଷ୍ଣ ମହିମା ଗୁଣ ଦେଖି ଭୟେ ଛାଡ଼ିଲେ ଗୋପ ଗୋପୀ ସୁଖେ ପାହିଲା ଘୋର ନିଶି ରବି କିରଣ ପରକାଶୀ ଦେବଦେବୀଙ୍କ ପୂଜା ସାରି ଗୋପେ ଚଳିଲେ ନର ନାରୀ ଗୋପାଳେ ସକଳ ସମ୍ଭାର ଘେନି ଚଳିଲେ ଗୋପପୁର ଜାନ୍ତେ କହନ୍ତି କୃଷ୍ଣ କଥା ଛାଡ଼ିଲେ ମନୁ ଦୁଃଖ ଚିନ୍ତା ଇନ୍ଦ୍ରକୁ ମରେ କୃଷ୍ଣ ତାରି ଗୋପେ ବିଜୟ ନର ହରି କହଇ ଦାସ ଜଗନ୍ନାଥ ହରିଚରିତ ଭାଗବତ ପରୀକ୍ଷେ ସୁକ ମୁନି କହେ ସୁଜନ ଜନେ କର ଲଏ। इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां दशमस्कन्धे श्रीकृष्ण विजये सुदर्शनमक्षणं नाम 35 ॐ नमो भगवते वासुदेवाय।